जम्मारिन जय धर्मे, एन अभिजीत ख़ाख़ा। इतरा बरा, मतलब? मतलब आओ। हाँ, हिन्ने आओ, हिन्ने आओ। आइज हमें ई वीडियो में सिखाब और रउरे मन भी सिखले बहुत अच्छा होई। होले हमर समाज के बहुत बहुत अच्छा होई करबा दे और आगे बटे भी सिखे परब करा दे और हमर समाज को और आगे बटे बढ़ी। और रउरे मन कराए है। हमें सिखाब की भुलाए जाब। होरमारिन जय धर्मे। इन्ना अरा ओन्टे पुना वीडियो नू जमारिन स्वागत कमआ लगदम एम दुयो झन। तो बाबूसिन तो पहले ही चिन्हचकादर कि बाबूस कुँड़ुख़ भाषा सिखरआ गे बहुत इच्छुक रअदस। और धीरे धीरे तन मेना मेना भी सिखरआ लगदस। तो एन्नेम अगर नाम भी इंटरेस्ट चिओत होले जरूर सिखरओत ओन उल्ला। तो इन्ना जस्ट इन्ना बरचकम, कुँड़ुख़ बहुत आलर सिखरआ गे इच्छा कमआ लगनर, अबड़न एकासे सिखाबओत नाम। हालांकि एन हूँ इन्ना तकले प्योर नू बआ पोलदन, लेकिन फिर भी जतना एन अख़दन, अदिन सिखाबआ गे कोशिश कमदन, ताकि जतना एंग्हा तरती मना ओंगो, एन जतना अख़दन, अदिन एन सिखाबआ गे कोशिश कमओन, ताकि ताम भी अगर सिखरओर होले नमा गे, नम्है समाज गे भी अच्छा मनो। तो जैसन कि बाबूस इसन रअदस, आस भी बहुत इच्छुक रअदस, आस भी बहुत इंटरेस्ट तंग्है भी। तो एन्नेम अगर सिखरओत नाम होले नियत आगे बढ़ोत। कुछ कुछ सिखाबओन बाबूसिन इन्ना, जे कि कुँड़ुख़ भाषा नू एन्देर बअनर। तो पुना वीडियो नू स्वागत रई। हाँ, गुचा, मतलब? मने जा। हाँ, मतलब चल। हाँ, चल। और हाँ, एसन का लगदय? कहाँ जाथिस? बस, मतलब कहाँ जाथिस? और इकला बरचकय? कहाँ जाय रहिस? नहीं, नहीं, मतलब कहिया आले? ओ, कहिया आले? हाँ। इन्ना, इन्ना मतलब? इन्ना मतलब आइज। तो इन्ना मतलब आइज। हाँ, नेला। नेला मने काइल। हाँ, नेला मतलब काइल। काइल। और उल्ला मतलब? उल्ला मने? उल्ला मतलब दिन। माखा मतलब? राइत। राइत। उल्ला।